की शादी का समय होता है। मेहरबानो, पवन भूप कति इतना भुंडा, कालिया मरड़ था कति इसके वर्गा। हाँ ना, यो ना, यो तो फिर भी ठीक है, तेरे जिसा। हाँ, पवन भूप इतना भुंडा था कति कालिया मरड़। अर अंजना कति इतनी सुथरी थी। अंजना की सखी सहेली न्यू कहण लागी कि आए बेबे, आए तन्नै शर्म नहीं आई? ए बेहूदी, किसके ऊपर डूबगी? तन्नै न्यू बेरा है वो कितना भुंडा और तू कितनी सुथरी। तन्नै शर्म नहीं आई उसकी गेल्या ब्याह की हाँ करती आणा? आइए, न्यू बोली के इसतै सुथरे और भतेरे कित छोरयां के तोड़े में। इसतै सुथरे और भतेरे कित छोरयां के तोड़े में, अर आच्छी कोन्या लागी अंजना पवन भूप के जोड़े में। जब इतनी बात उसकी सखी सहेली कर रही थी, पवन भूप का मंत्री सुन लेता है, जाके सारी बात पवन भूप के कान में कह दी के महाराज, तेरे खिलाफ तो इसी इसी बात चालण लाग रही है, तू के आड़ै सेहरा बांध के आ रह्या है? न्यू बोले, अच्छा। बोले, हाँ। फेरे हो गए, ब्याह हो गया, रंग महलों की तरफ निकल पड़ते हैं। बीच में डोला रुकवा लिया। न्यू बोला, बाहर आ। बोली, महाराज, के बात? बोला, बाहर आ, तन्नै नी बेरा के बात? कि तू अपने आपे में इतनी सुथरी बन के देखे है, और अगर मेरे भीतर इतनी कमी तन्नै लिकाड़नी थी तो तन्नै मेरी गेल्या ब्याह नहीं करवाना चाहिए था, ब्याह की हाँ नहीं भरनी चाहिए थी। महाराज, बताओ तो सही, के बात होगी? तन्नै बेरा कोन्या? ना, मन्नै नहीं बेरा। ले सुन ले, और एक बात के द्वारा ईब तू न्यू पछतावेगी जुकर वो पछताया था। कौन पछताया था? सुन ले, कौन पछताया था। बहुत बहुत धन्यवाद। आओ गुरुजी। Our new बता दिया। हे रे कुत्ता बणजारा रोया। रे आज वाहे कहाणी बणगी। और मैं काला तू भूरी थी, मेरी क्यूकर राणी बणगी। कुत्ता मार बणजारा रोया, वाहे कहाणी बणगी। ओ मैं काला तू भूरी थी, मेरी क्यूकर राणी बणगी। मैं काला तू भूरी थी, मेरी क्यूकर राणी बणगी। हाँ। के कुत्ता मार बणजारा रोया, आज वाहे कहाणी बणगी। हाँ। रे मैं काला तू भूरी थी, मेरी क्यूकर राणी बणगी। शर्म नहीं आई मेरी गेल्या हाँ भरती आणा ब्याह की? के महाराज, के बात, मेरा खोट तो बताओ, ऐसी कौन सी गलती कर दी? तन्नै सारे ना खोट मेरे भीतर काढ दिए, अपनी कमी तन्नै नजर नहीं आई। रे बेईमान, थोड़ी बहुत तो शर्म करनी थी। क्यां की शर्म? ले सुन ले। ओए होए। बोल्या, सारे खोट मेरे में काढे, सारे खोट मेरे में काढे, फिर भी कोन्या सरया तन्नै। सुथरे छैल अमीर छोड़ के यो पवन भूप क्यों वरया तन्नै। जिंदगी भर ना, जिंदगी भर ना आच्छा हो मेरी छाती में घा करया तन्नै। मेरे नाम पे, मेरे नाम पे बोली मारी, के कती समझ लिया मर्या तने। ओ मेरे नाम पे बोली मारी, के कती समझ लिया मर्या। ओ तेरे बोलां के कारण अज न्यू, तेरे बोलां के कारण अज न्यू, म्हारी खींचाताणी बणगी। मैं काला तू भूरी थी, मेरी क्यूकर राणी बणगी। फिर मैं काला तू भूरी थी, मेरी क्यूकर राणी। अरे वो क्या है, एक मंदिर है, उस मंदिर में एक मूरत है। ओ वो मूरत कैसी होती है, तेरी सूरत जैसी होती है। वो क्या है, एक मंदिर है, उस मंदिर में एक मूरत है। आइए, बहुत ही आदरणीय ओम प्रकाश झज्जर जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, इनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ। विजय पाल कलोई जी 100 रुपए से ये भी मान सम्मान करते हैं, इनका भी तहे दिल से धन्यवाद करती हूँ। सामने से अंकल जी आए, 100 रुपए से मान सम्मान करके गए, उनका भी तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। जाट मेहर सिंह कमेटी बरोणा से 100 रुपए से मान सम्मान करते हैं, इनका भी तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। दूसरे नंबर पे न्यू कहण लाग्या, जिसी तू मन में सोच कै आई थी ना कि हाँ, ये ब्याह हो गया, नई नवेली बहू बण के जाऊंगी, तेरी सारी बात, सारी इच्छा तेरी मन की मन में रखूंगा। अर देखे, कदे न्यू मन में राजी होती हो, अक इब उड़ै सासरे में जाए पाछै भी रंग चा करूंगी, सारी ए भीतर रखूंगा। एक बात के द्वारा क्या कहा? हाँ? ये रै जुणसी मन में सोच रही थी, जुणसी मन में सोच रही थी, रहगी बात अधूरी। ब्याह की करती, ब्याह की करती, टाल कती थी जब पैज परण की पूरी। रंग रूप का घमंड करया, सुणे अक्कल की कम सूरी। तेरे लखै, तेरे लखै या दुनिया काली, तू बणगी सब तै भूरी। तेरे लखै दुनिया काली, तू बणगी सब तै भूरी। जोड़ी का वर नहीं मिल्या रे, जोड़ी का वर नहीं मिल्या। तू तो इसी सेठाणी बणगी। मैं काला तू भूरी थी, मेरी क्यूकर राणी बणगी। मैं काला तू भूरी थी, मेरी क्यूकर राणी बणगी। तेरी राहों में खड़े दिल थाम के, हम तो दीवाने तेरे नाम के। तेरी राहों में खड़े दिल थाम के, हम तो दीवाने तेरे नाम। ओ मेरी अखियों के नूर, ओ चाहे रहो दूर दूर, हमें पाना है जरूर। तेरी राहों में खड़े हैं दिल थाम के, हम तो दीवाने तेरे नाम के। बहुत ही आदरणीय प्रधान जी मनोज पांचाल जी, गोहाना नंदी गौशाला से 501 रुपए से मान सम्मान करते हैं। इस रागनी पर खुश होकर इनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। और भाई, इसके कारण 11 संबंध भी मिल गए हैं। ले बेटा, तू ही ले ले ये भी। हो, हो, नखरा देख्या। चलिए, शाबाश, आगे दिखावां झटका, शाबाश, बहुत अच्छे। ओए होए। तेरे शीश काट द्यूं ऐसी। तेरे धोरै तै शीश काट द्यूं ऐसी। आवे सै मेरे मन में, तेरी बोली का तीर लिकड़ गया या आर पार मेरे तन में। द्रौपद ने भी मारी बोली पापी दुर्योधन में। पांचों पांडव छठी द्रौपदी वे फिरे भटकते बन में। ओ पांचों पांडव छठी द्रौपदी फिरे भटकते। बोली का यो मिल्या नतीजा, बोली का यो मिल्या नतीजा। धक्के खाणी बणगी। मैं काला गोरे ढेर, तू के राणी बणगी। तेरे मैं काला गोरे ढेर, तू के राणी बणगी। ओ, ओ, उस्ताद जो। ओ, ओ, ओ। ए, हे। क्या बात है। परम आदरणीय राजू फौजी जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, इनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। और आदरणीय 100 रुपए से मान सम्मान करके गए, इनका भी तहे दिल से धन्यवाद करती हूँ। अंकल जी 20 रुपए से मान सम्मान करके गए, इनका भी तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। देखे, इब तेरी गेल्या वो सलूक करूंगा जो कदे तन्ने मन में भी नहीं सोची होगी। महाराज, मेरी गलती तो बताओ, कौन सी गलती कर दी? गलती ना करी, तन्ने गलता कर राख्या है, और गलता भी और बड्डा कर राख्या है। अरे बेईमान, जब तन्ने मेरे अंदर कमी नजर आई, तन्ने मैं पसंद नहीं आया, तो तन्ने मेरी गेल्या ब्याह नहीं करना चाहिए था। साफ इनकार कर देती पहले ए, बाद में यो बवंडर रचण का तन्ने के फायदा मिला? चौथे नंबर पे क्या कहा? ओ घाल दे पिया ने जिया ने, घाल ना करे। ओ घाल दे पिया ने जिया ने, घाल ना करे। मारी मार रही हो, दुख पर का। हो यार गोरी पिया बिना जीवती मरे। घाल दे पिया ने जिया ने, घाल ना करे। घाल दे पिया ने जिया ने, घाल ना करे। हाँ। ओ सजनो। तेरा पवन भूप का हुक्म आज ते, पवन भूप का हुक्म आज ते। रहेगी महल दुहागण, धोला बाणा बांस हाथ में, तू उड़ा काग और कागण। वीर मर्द का मेल रहा ना, क्यों न्यू रही सुहागण। बिना पति तेरे, बिना पति तेरे, न्यू जांगे ये सूखे सामण फागण। बिना पति तेरे न्यू जांगे सूखे सामण। मेहर सिंह का दोष नहीं रे। मेहर सिंह का दोष नहीं। तेरी दुश्मन बाणी बणगी। तेरे मैं काला हुई थी, तू के राणी बणगी। मैं काला हुई थी, तू के बार बार धन्यवाद जी, धन्यवाद। बहुत ही बेहतरीन प्रस्तुति।